जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन के बाद में ब्लॉग शूट करत हन अइसने फैमिली वाले घर में बैठ के, है ना। अउ आज के ब्लॉग बहुत ही स्पेशल होने वाला है। काबर स्पेशल होने वाला है? काबर कि आज हमन अपन बाबू के नाम रिवील करने वाला हन, आप मन ला बताने वाला हन। कुछ कुछ झन मन ला पता है, काबर कि मैं एक ठो रील डाले रहे हूँ, ओमा स्पष्ट लिख के डाले रहे हूँ कि बाबू के फर्स्ट रील या फिर ऐसे कुछ, कुछ भी टाइटल दे रहे हूँ, ओकर नाम लिख के। अउ बहुत झन मन ला पता नहीं है, त हमन सोचेन कि सास बहू दोनों झन बैठ के आप मन से अउ कुछ कुछ बात कर लेथन। अभी तक बतातेच हे ना, ये नाम रखो, ये नाम रखो। हाँ, काबर कि पता नहीं है, मतलब नाम रिवील करे छे, हाँ। तेखर सेती ना पब्लिक मन ला डाउट होवत हे कि ये नाम रखे हे कि वो नाम रखे कि का नाम रखे, ऐसे करके मन सोचत हे। तो चलो आज के ब्लॉग ला शुरू करथन संगवारी हो, लास्ट तक जरूर देखू, बहुत मजा आने वाला है, बहुत इंटरेस्टिंग होने वाला है आज के ब्लॉग हा। तो चलो वीडियो ला कंटिन्यू करथन। तो हमन हा अपन बाबू के नाम रखे हन, अभी बताओ। नहीं, लास्ट में बताओ। लास्ट में बताओ संगवारी हो। थोड़ा सा सस्पेंस, वैसे तो रखन नहीं हमन हा, और स्किप नहीं करना है बिल्कुल, एक न, का कहते? नॉन स्टॉप देखो, हाँ, बिना पलक झपकाए। पलक झपके देखना कि का नाम रखिन अपन बाबू के, है ना? तो अउ दूसरा सवाल के जवाब पहली देथन, ओखर बाद फिर दो तीन सवाल के जवाब दे के बाद बाबू के नाम रिवील करबो। तो संगवारी हो, एक ठो क्वेश्चन आए रहिसे कि अभी फिलहाल जब हमन माता परमेश्वरी ला दिया देत रहेन हमन ना, परमेश्वरी माता में वैसे दिया दे जाथे अगहन के महीना में। तो मैं कमेंट आए रहिसे कि दीदी आप मन हा माता रानी के पूजा करत हो लेकिन सिर नहीं ढके हो करके। तो हमर जो कुल देवी माता है ना, ओखर जब भी पूजा पाठ होथे, जब भी पूजा करना रहिथे ना, तो बिंदी नहीं लगाना रहे, बाल ला खुला करना रहिथे, सिर नहीं ढकना रहे, तो ये सब चीज नियम रहिथे। वो अपन अपन कास्ट के ना, सब अपन अपन, अपन अपन कास्ट भी नहीं लगे, अपन अपन गोत्र के हिसाब से ना, कोनो ला अपन हिसाब अपन अलग रहिथे, ओकर बारे में हमन खुद नहीं बोलन। तो हमर मन के वही हे माता रानी के में नियम, त हमन वैसने करथन संगवारी हो। अउ बहुत अच्छा लगिस, बहुत मतलब अभी जो भी ब्लॉग डलत हे, रील डलत, ओमे आप मन ला बहुत ज्यादा मया दुलार देथो। कमेंट करथे ना, तो ओखर से थोड़ा ये भी मिलथे। कमेंट करथो तो बहुत अच्छा बात अच्छा भी लगथे। काबर कि आप मन ला भी जानना जरूरी हे कि मन ऐसे काबर करत हे। अउ एकर कमेंट आए के पहली ना, मैं वीडियो डालिस ओकर पहली मैं बोले रहे हूँ, रोशनी ला देखना है, मैं कमेंट आही। है नी? मैं पहली बोल दे रहे हूँ। अंतर्यामी। नहीं, अंतर्यामी तो नहीं कह सकूं, लेकिन ना, पहली से बात ला जान डाले, मैं जान डाले रहे हूँ, कमेंट आही कहिके। बोले रहिसे। तो सही होइसे। तो ये तो डाउट क्लियर हो गइस होही। अब नेक्स्ट क्वेश्चन, एक तरह से ना आज के ब्लॉग है क्वेश्चन आंसर वाले ब्लॉग है। हाँ। और नेक्स्ट क्वेश्चन है कि दीदी आप अपने मायके क्यों नहीं गई, आराम करने क्यों नहीं गई, ऐसे ही के। तो संगवारी हो, मोर ससुराल में मोला का चीज के कमी, हर चीज तो यहाँ भी है। और मोला अभी तक मम्मी कुछ काम भी नहीं करन देथे। आज मैं 1 महीना कंप्लीट हो गए बाबू ला, है ना, 27 अक्टूबर के जन्म होए हे, तो आज 27 पूरा नवंबर हरे, आज 1 महीना हो गए। 1 महीना कंप्लीट हो गए। यहाँ तो हर चीज के सुविधा है, कुछ भी चीज की कमी नहीं है, और एक काम भी करन नहीं दे मम्मी मोला। त मायके जाए के अभी फिलहाल तो मोला जरूरत नहीं है। और ये बात तो मोर मम्मी पापा मन भी समझथे, ओमन भी जिद नहीं करिस मोला कि नहीं आ जाते हैं ऐसे करके। और सबसे बड़ी बात मौसम, अभी का चलत हे ठंड के मौसम, तो यहाँ से वहाँ जाहूँ मैं, यहाँ ठंडा गरम, ठंडा गरम अभी होत हे, यही हन फिर भी सर्दी खांसी होथे। फिर दूसरा गांव जाबे तो वहाँ के हवा अलग, वहाँ के वातावरण अलग, तो ओमे ना बच्चा ला बहुत प्रभाव पड़थे। तो फिर मैं डिसाइड करेंव कि नहीं, अभी नहीं जाऊँ करके। और गे रहिस एक दिन के लिए। हाँ, गे रहेन अभी छट्ठी में, गे रहेन बर्थडे में। तो वहाँ एमा ऐसे नहीं है कि चल नहीं जाथे मइके, जात हूँ। माँ बाप से मुलाकात नहीं होथे, ते नहीं होथे। ऐसे नहीं है कि हमन भी चल देथन कि एहू जाके, अपन मइके में जाके रहस नहीं। कई झन के प्रश्न रहिथे, अपन मइके में जाके ते काबर नहीं रहस। अब ओकर बारे में रोशनी बताही, मइके में जाके काबर नहीं रहे। मइके में काबर नहीं जाके रहस, गरीब आदमी हमन, ऐसे कि कई झन मन मतलब कुछ कुछ बोल देथे। हाँ। तो ऐसे कुछ नहीं है संगवारी। गरीब, माँ बाप गरीब के औकात नहीं देखे जाए, है ना। माँ बाप तो माँ बाप कतको गरीब रहे, कतको बड़े आदमी रहे। हाँ, एक बात मतलब सोच के देखबे तो भगवान से भी ऊपर बड़े हरे माँ बाप, है ना, ओखर से ऊपर माने गे हे माँ बाप ला। तो ऐसे कुछ नहीं है, मतलब मैं है ना शुरू से मोर यही मानसिकता है कि मैं मतलब समय के अनुसार, समय के अकॉर्डिंग मैं ह काम करत हूँ कि मोला जब जाना है, जितना समय के लिए जाना है उतना समय के लिए मैं जात हूँ। ज्यादा फिजूल अपन घर ला ज्यादा महत्व देत हूँ मैं ह। शुरू से मम्मी भी जानत हे, जब से मैं ससुराल में, तो अब मम्मी भी वैसने भाई, है ना, अपन घर ला ज्यादा महत्व देथे, फर्स्ट प्रायोरिटी अपन घर, ओकर बाद दूसरा मायका। तो वैसे महू ह करथौं। नहीं, का मइके, मइके करे त मइके के मन कितना दिन साथ देही? अपन पति, अपन बच्चा, अपन बेटा बहू, है नी? शुरू से ना, जब से शादी होय तब से ना, शादी होइस ओकर बाद रिया होगे तो एकर पापा ना, मतलब बच्चा के बिना नहीं रह सकूं करके वो कहीं भी, मतलब यहाँ भी लोकल भी कहीं जाना रहे ना तो अकेला नहीं जाऊँ कहे, सबके सब जाबो। हमर राजा के ना बात थोड़ा अलग हे। ना तो अपन बीवी के बगैर रह सके, ना तो अपन माँ बाप के बगैर रह सके, ना बच्चा के बगैर। सही बात है। जाबो तो सब झन एक साथ, और नहीं तो फिर कोई नहीं जान। यहाँ तक कि ककरो यहाँ रिसेप्शन रहिथे ना, तब वो अब सोचथन भी कि सबे के सबे जाथन हमन ह, तो बेकार लगत होही आदमी मन ला, कइसे नहीं, तो हमन ह जैसे एक झन भी नहीं जाबो ना, तो सब झन एकदम पूछही, पूछथे, लेकिन हमन ला अपन मन में अभी कल पार्टी में गे, मैं चार जगह पार्टी में गे हूँ, और गे हूँ ना, तो सब झन ऐसे कहे, "रोशनी कैसे नहीं है?" ताल फिर बताओ कि हाँ, तब तो ठीक है, नहीं है। लेकिन आप मन के जोड़ी इतना अच्छा लगथे, तुमन एक झन नहीं आओ ना, तो एकदम बेकार लगथे। अभी हमन बरहपुर गे ना, त पापा दुर्ग चल रहिसे, तो welcome वगैरह करिस ना, तो मोला खुद अधूरा अधूरा लगत रहिसे। कहीं भी जाथन, हम सब कोई जाथन। साथ में जाथन एकदम। तो ना एकदम अजीब लगत रहिस कुछ टाइम तक। और शुरू से अगर साथ में नहीं जाते ना, तो कोई कमेंट नहीं करतिस, कोई पूछतिस भी नहीं। और जैसे हमन एदे सास बहू लेके चलत हन शुरू से, और जैसे जैसे देखबे वैसे वैसे सीखथे भी बहू बेटी मन ह, सही बात है। तो मम्मी भी अपन सासू मम्मी ल हर जगह लेके जाए, हर फंक्शन में, तो वैसे ही महू लेके चलत हूँ, है ना? यानी जैसे जैसे देखत हे ना, हाँ, मोर मम्मी पापा कैसे करत हे, ओला देख के ना बच्चा मन सीखथे, है नी? अभी एखर साथ अपन सास ला लेके चलत हे, अपन सास ससुर ला लेके, अब एखर भी बच्चा बड़े होही, शादी होही, है ना, एको बहू आही, तब नहीं, मोर दादी ऐसे करत रहिस, मोर मम्मी ऐसे करत रहिस, तो ओमन ला सीख मिलही, सही बात है। हम बहुत से ऐसे परिवार ला देखे हन कि एक दूसर के देख के ना सीखथे सब। हाँ, तो ये चीज बहुत जरूरी। और हमन ज्ञान नहीं देथन संगवारी हो, हाँ, हमन तो ऐसे रहिथन, हाँ, हमन ऐसे रहिथन। और कल पार्टी मिलिस त का कहत हे, आप मन बिल्कुल दिखावा नहीं करो आंटी, आप एकदम हकीकत में वैसनेच रहिथो, तुमन में देखत हो। जैसे हमन ना वैसीच वीडियो बनाथन, कई झन मन हमर मन से मिले ना, ओमन ला भी पता है कि हमन कैसे हन, का एकदम फेंके वाले काम नहीं है। पॉजिटिविटी फैलाना चाहथन, ये नहीं कि निगेटिविटी। अगर हमन कुछ रील भी बनाथन तो ओमे पॉजिटिव मैसेज जाए, ऐसे टाइप के सोच के बनाथन संगवारी हो। ये नहीं कि सास के बारे में बुराई करत हस, पति के बारे में बुराई करत हस, ससुर ऐसे है, ऐसे नहीं। मतलब पॉजिटिविटी फैलाओ, ज्यादा से ज्यादा पॉजिटिविटी फैलाओ तो ज्यादा अच्छा रही, है ना? काबर कि निगेटिव सोचने वाला तो यहाँ हजारों पड़े हैं बोलने, कोई कुछ भी आके बोल देथे, कहीं भी मुंह पर बोल देथे, सोशल मीडिया में बोल देथे, तो ओकर पीछे नहीं जाना है। कहिथे ना, जेन घर में सास हवय ना, ओ घर में दूसर आदमी आके ना, कोई ये भड़काने वाला कोई नहीं। और जेकर घर में सास नहीं, वो खुद सास बने बर तैयार हो जाही। दूसरा नहीं, ओकर ले अच्छा सासे के इज्जत करो, वही अच्छा है। और फैमिली के साथ रहिबे तो हाँ, लेकिन सास इज्जत कब करही? सास अच्छा है तब, है नी? दोनों पल्ला बराबर रही तभे तो ना। और कहूँ बहू अच्छा है, सास अच्छा नहीं है, सास अच्छा है, बहू अच्छा नहीं, तो मैं दोनों पल्ला बराबर है ना, तभे ठीक रही। और एक और क्वेश्चन रहिसे कि हाँ, बाबू के नाम के बहुत सारा आप मन कमेंट करे रहे हो कि रियांश, राघव, विभोर और रिया के भाई रियांश करके बहुत झन करे रहिसे, बहुत ज्यादा कमेंट आए रहिसे। और का का नाम आए रहिसे, बहुत सारा नाम आए रहिसे। तो ओखर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन ह हमन फैमिली के लिए इतना सोचथो और एकदम ज्यादा प्यार देथो आप मन ह, तेखर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अब बता देथन ही मेरन बाबू के नाम ला, ओखर बाद फिर आगे अउ आगे के जो गोठ बात है ओला स्टार्ट करबो। तो बाबू के नाम हमन रखे हन, सोमवार के दिन पैदा होइसे। सोमवार के पैदा होए। और हमन पहली से जानत रहेन के सोमवार के दिन आही वो भोलेनाथ कहिके। हमन सोच के रखे रहन संगवारी हो, काबर कि आप मन ला तो पहली से बता दे रहन कि सीजर से होना है। ये दो बार हो चुके रहिसे, ये तीसरा सीजर है करके पहली से पता रहिस आप मन ला। तो सोचे रहेन हमन कि नहीं, यही डेट में निकलवाना सही रही, काबर मूल वगैरह भी लगे रहिस, तो ओला भी देख ले रहेन कि नहीं तो हमन दिन तक मूल टाइम 8 तारीख के रहिस ना। 8 तारीख तक रहिस, लेकिन सिचुएशन सिचुएशन ऐसे हो गए कि हमन ला वही दिन सोमवार के दिन आना रहिस। कराना पड़िस। हाँ। सिचुएशन कैसे होइस, दिवाली जब से होइस ना, ओखर बाद से फिर मोर तबीयत खराब होए लग गे। अचानक से बुखार हो गे। हाँ, और बुखार भी टाइफाइड होइस लाइफ में पहली बार, कभी नहीं होए। ओखर बाद सर्दी खांसी भी हो गे वही टाइम। और फिर डेली हमन ला डॉक्टर विजिट करे ल, हॉस्पिटल विजिट करे ल बोलिस मैम ह, तो हमन डेली हॉस्पिटल विजिट करे ल जान। वो टाइम ना पानी के कमी हो गिस, पानी धीरे धीरे सूखत गिस हे, लेवल डाउन होत गिस हे। तो वो सिचुएशन में फिर ज्यादा दिन रुकना सही नहीं रहिस, तो डॉक्टर भी सजेस्ट करिस कि नहीं, अब निकलवा लो, अब यही सही समय हरे करके। तो बेबी हा 1 महीना पहली हो हे, 27 नवंबर के डेट दे रहिस मैडम हा, लेकिन 27 अक्टूबर के होइस हे। खैर, उतना तो 27 नवंबर तक नहीं देखतिस, काबर कि मोर पिछले बार नहीं, वैसे 8 तारीख तक डेट दे रहिस हे। हाँ, 8 तारीख, 9 तारीख जैसे भी है। 8 तारीख में 27 हफ्ता हो जातिस, नहीं? 37 हफ्ता। 37, तो बेबी हा 36 हफ्ता में ही आ गई। फिर भी एकदम हेल्दी बेबी होइस भगवान के कृपा से। और जेन माता बहिनी मन के नहीं होए, ओखर लिए मैं प्रार्थना करथों भोलेनाथ जी से कि ओखर मन के गोद भी जल्दी से भर जाए। ये कमेंट भी बहुत आथे मोला कि दीदी मोर लिए भी प्रार्थना करबे। तो मैं पूरा 9 महीना जेकर नहीं है तेकर लिए प्रार्थना करेंव संगवारी हो, सच्ची बतात हूँ अपन दिल से। और यही कामना करथन हमन भगवान से कि ओखर मन के भी गोद जल्दी से भर जाए। सबला ये सौभाग्य प्राप्त हो। माँ बनना दुनिया के सबसे बड़े खुशी की बात हरे, सबसे बड़े, मतलब, धन दौलत एक तरफ अउ संतान के सुख एक तरफ। सही बात है, जो भी बोले गए हे। मैं सब समझथंव कि जेकर बाल बच्चा नहीं होवे, कितना दुख होथे, है नी? एकरो परिवार में भी कई झन के नहीं है। हाँ। मोर एक झन भांची है, ओकरो नहीं है, मोर भैया भाभी खुद नहीं है। लेकिन वो मतलब देखथंव ना, मोर भैया ल देखे हो, जेन समय, हाँ, जब तुरंत ए होइस ना, तुरंत देखिस हॉस्पिटल में भैया रो डरिस। यानी खुशी के आंसू, खुशी के आंसू हरे वो। मतलब अपन आप में भी लगथे ना कि नहीं, हमरो हो जातिस एक झन करके। तो सही बात है संगवारी हो, धन दौलत तो काम नहीं आए, काम आथे भी, जरूरत पड़थे ता, लेकिन संतान के सामने धन दौलत हा साइड हो जाथे, सेकेंडरी हो जाथे, फर्स्ट औलाद होथे। तो यही सब बात है आप मन से करे बर। बहुत दिन से सोचत रहेन हमन इसने सास बहू दोनों झन बैठ के वीडियो बनाबो, आप मन के गोठ बात के जवाब देबो, आप मन के सवाल के करके। तो फाइनली आज वो दिन आइस हे। एक और सवाल रहिस हे। फटाका वाले, यानी कि इतना धूमधाम से तुमन वेलकम करे हो, ओला कोई गरीब ला दान कर दियो। हाँ, ये वाले कमेंट ना हमेशा आथे, जब भी हमन जश्न कोई गरीब ला दान करते हो, गरीब ला दान करते हो, गरीब ला भी दान करथन, ऐसे नहीं कि हमन गरीब ला नहीं देन, लेकिन हमन दिखान नहीं गरीब ला दान कर, कभी नहीं दिखान हमन हा। हमन अनाथ आश्रम में देथन, कोनो मेर देथन, अउ ये करथन, ते बिल्कुल हमन नहीं बतान के। हमन यहाँ तक के कोई ल देबो ना, कोनो में भागवत वागवत में देबो ना, हमन गुप्त दान में देथन, यानी बताना नहीं चाहन कि हमन इतना कन दान देहन कहिके। का मतलब, पब्लिक ला जताए से का मतलब? कमेंट वैसे करही कि गरीब ला देते हो, गरीब ला देते हो। हमन का खवाथन ते मन एकदम बड़े आदमी रहिथे का बताओ? सब गरीब हन, हमू गरीब हन, ऐसे नहीं है कि हमन बड़े आदमी हन। है इस टाइप के क्वेश्चन ना, पता नहीं, पता नहीं काबर वैसे करथे, बोलना नहीं चाहिए। अब खुशी भाई खुशी, अब घर में नाती आहे तो थोड़ा अच्छा से ये कर लेते, रिया के बाद गरीब ला दान दो, गरीब ला। रिया के बाद सीधा 6, 6.5 साल के बाद में बेबी आए हमर घर, तो खुशी तो मनाबोच ना। अउ एकर बाद तो कोई चांस नहीं है संगवारी। अउ एक झन ऐसे कमेंट करे हे, तुमन लड़की लड़का में भेदभाव करथो। हाँ। हमन कब लड़की लड़का में भेदभाव करे हन भाई? रिया ल भी हमन उतने प्यार देथन, बेटा के प्यार में है, है नी? अउ मैं अपन दिल के बात ल बतात हूँ, मोर एक झन लड़का रहिस ना, वो मोला छोड़ के चल दिस, लेकिन मोला ऐसे लगा कि अब होतिस ना, ते मोर छोटू वापस आ जातिस, ओखरे रूप में आतिस। लेकिन मोला ऐसे नहीं लगा कि वो लड़का च बन के आतिस, ऐसे नहीं लगा। लेकिन सबके मुंह वही निकला कि तो राजा बेटा के में तो छोटू आही ऐसे। रिया के टाइम हाँ ना, रिया के टाइम में भी बोला, लड़का होही ना देखबे, त तोर छोटू आही की। अउ ये दारी भी सब झन बोला कि तोर बेटा आही देखबे राजा के में की। अब वैसने होगे संगवारी हो, तो खुशी थोड़ा ज्यादा होगे। भगवान भोलेनाथ जी, भगवान भोलेनाथ सुनिस मोर बेटा। लड़का लड़की कोई मांगे से नहीं मिले, मांगे नहीं मिले, जो भी करथे भगवान करथे, जो भी बनाए भगवान। लेकिन वो है ना, अब अच्छा दिल से मोर खुशी होइस के मोर बेटा वापस आ गे। हमर मन के किस्मत में रहिस तो होगे संगवारी हो लड़का, अगर नहीं भी होतिस, लड़की होतिस, फिर भी हमला हंसी खुशी स्वीकार रहिस, काबर कि आप मन जानत हो दो बार मोर सीजर हो गे हे, ये तीसरा बार, एकर बाद कोई चांस लड़की होती, लड़का होती, कुछ भी होती, सो बंद कराना चाहिए, मोला बंद कराना चाहिए। तो मैं ये नहीं सोचती हूँ कि मोला अउ देखना है, चौथा ऑपरेशन भी करवाना हो करके। जो भी हो, आजकल तो लड़का लड़की बराबर है, कोई फर्क नहीं है। अगर भगवान दे दिस तो मोर सौभाग्य हरे, है ना? तो वही चीज हमन जश्न करे हन, तो फिर कोई कोई झन ला बुरा लग गे, लेकिन ओखर मन के बात ला हमन दिल से नहीं लेवन। नहीं, बुरा लगथे वो अलग बात है, लेकिन ना, हर हमेशा कौन करथे, वही मन ज्यादा करथे। का पता। है नहीं, वही मन नाम पढ़े हूँ, नाम बताना नहीं चाहूँ मैं, लेकिन ना ओकर नाम ला बिल्कुल पढ़े हूँ मैं। लेकिन वही बार बार कमेंट करथे, गरीब ला देना चाहिए, गरीब ला दान करो। ये बात तो बहुत बार कमेंट बहुत बार कमेंट आथे। अब एक आध बार दिल में ऐसे हो जाथे, कौन गरीब है, तही ना मन आ जाओ, वही मन ला दान करबो, ऐसे दिमाग में एकदम हो जाथे, टेंशन आ जाथे मोला एकदम। अतना गरीब ला भी देथन, ऐसे नहीं है कि नहीं देवन हमन गरीब। भागवत होथे, वहाँ दान करत हन, अउ कुछ होथे, यज्ञ होथे, वहाँ दान करत हन। त अउ कौन गरीब है भाई, कौन गरीब बचे है बता? बाते बात में हमार, संगवारी हो, हाँ, हम एकदम ना, बाबू के नाम बताना भूल गए हमन। सही में दिमाग एकदम हो जाथे। और रिया पीछे से टेंशन आ जाथे संगवारी हो। मैं सही बतात हूँ संगवारी हो, रिया के ना एकदम दिल से इच्छा है कि विभोर नाम रखबो करके, है ना, एकदम मतलब पूरा मन बना ले है, विभोर नाम रखबो, विभोर स्कूल में ही। हाँ, दिल से ये भी इच्छा है, भाई होना था, कि एकदम शौक रहिस, भाई हो जातिस, भाई हो जातिस। हर कोई लगथे कि मोर एक झन भाई हो जाए। ये रक्षाबंधन आतिस ना, तो मैं कोन ला बुलाऊं, कोन मोर भाई है, मोर एकदम रियल के भाई बताओ मोला, त कहाँ के दिखा डरतेन। तो सब जगह फोन लगातिस, ओला फोन लगाया, रक्षाबंधन में आही, त अपन अपन भाई बहन ला सब देखथे। हाँ बेटा, कोई खेलने वाला आ गया। अब खेलने वाला आ गया ना। इधर आके बोलो, इधर आना, इधर आके बोलो ना, इधर। यहाँ पर बैठ। यहाँ पर बैठो। चला। क्यों भाई चाहिए आपको, बता? क्यों भाई चाहिए आपको? इधर आ। गर्ल तो मैं ही हूँ। गर्ल तो है। गर्ल तो है, तो तेरा भाई आ गया, भोलेनाथ जी ने तेरी बात सुन ली, है ना? ये देखो, मैं बाहर क्रिकेट खेल रही हूँ। हाँ। ए ना, ए गेस करे रहिस संगवारी हो कि मोर भाई होही और एखर ए नाम रखूं करके नहीं बोल रहिस ना? हाँ। नहीं, नाम भी पहले से नाम भी पहले से सोची थी। विभोर का है, विभोर। विभोर। और ना, मतलब भाई होही करके पहली से ही बोल दे रहिस हे, हाँ। तो भगवान भोलेनाथ जी इच्छा पूरा कर दिस, रिया ला भाई दे दिस, है ना बेटू? अकेला रहिस, खेले बर कोई नहीं रहिस हे, अब खेलने वाले आगे। इतना खेलही, इतना खेलही। नहीं, सबके मन में वही रहा है, तुमन भोलेनाथ के मंदिर बनवाए हो, तो देखबे भोलेनाथ आही, भोलेनाथ आही, वैसने चाही सब झन। हाँ, हर कोई ना, हर कोई के मुंह से वही निकले के भोलेनाथ आही, भोलेनाथ आही। कई झन ऐसे कहा है, कमेंट करे, ते गोद भराई में लड्डू गोपाल देहस, तब भोलेनाथ आही, लड्डू गोपाल आही, वैसने कहा है। अब आगे तो हमारा, हाँ, सही बात है, आगे से, और नहीं आतिस त का कते तो देइस आवे लड्डू गोपाल नहीं देइस। कमेंट करिए मन के सब अलग अलग। भगवान के जो भी इच्छा रहिथे। कई झन मन तो ये भी बोले कि लड़का होए के दवाई खा ले करके। अरे, कई झन घर में आया बोले, लड़का हो दवाई आथे, होथे संगवारी हो, दवाई आही तो सबो झन खा डरतिस। हाँ, ककरो लड़की च नहीं होतिस, लड़का च लड़का हो जातिस सबके। तो वैसे कुछ नहीं होय। वैसे भी हमन ये सब चीज में बिलीव नहीं करन, खासकर तो एकर पापा ये सब चीज बात ला सुनथे तो इतना चिढ़थे एकदम, हाँ। भड़कथे हो। तो बाबू के नाम ला हमन बाते बात में भुला गए। सुना डरेन कस के संगवारी हो, माफ करहू, लेकिन थोड़ा सा माइंड में रहिथे ना, तो मतलब ये हम अंदर से हो जाथे अपन दिल के बात ला आप मन ला बतात हन कि ऐसे ऐसे सब बोलथे। लेकिन सब आदमी वैसा नहीं है भाई, सब झन अच्छा अच्छा कमेंट करे हे, लेकिन एक आध दू झन हे, एक आध दू झन हे, 100 में 1-2 परसेंट हवय। जैसे परिवार में कई बार ना दू चार झन हाथ रहिथे के, वैसने टाइप यूट्यूब में ना दू चार झन हवे, ज्यादा नहीं है। परिवार हाँ, परिवारे चे, लेकिन हमार परिवार वाले इतना अच्छा है, यूट्यूब वाले भी एकदम अच्छा है। सब अच्छा हमारा बहुत अच्छा, सास बहू के बारे में तो बहुत अच्छा बात करते हैं। अगर हमन अच्छा हन तो सामने वाला अच्छा ही है हमारे लिए। तो बाबू के नाम रखेन हमन हा शिवांश, काबर की सोमवार के दिन होए हे, हाँ। और शंकर भगवान के अंश समझ के हमन हा शिवांश नाम रखेन। तो आप मन ला कैसे लगिस नाम, जरूर से कमेंट करके बताहू और अपन आशीर्वाद देहू और वैसने मोला सपोर्ट करत रहू संगवारी। हमन शिवांश नाम रखेन, लेकिन ओकर नाम विभोर भी है। विभोर। है नहीं? हाँ, हाँ, विभोर भी रखेंगे। हाँ, विभोर। हम लोग शिवांश रखे हैं। और बाबू विभोर, बाबू विभोर। रिया हा विभोर नाम रखे ओकर पर्सनली, और हमन सब कोई शिवांश। शिवांश। ठीक है संगवारी हो, क्लियर हो गया आप मन ला। और मतलब अब तो पूरा फाइनल हो गए कि बाबू होए करके। कुछ दिन पहले अउ मैं सोचे रहे हूँ कि नहीं, ब्लॉग बना के बता देता हूँ। अभी भी कमेंट करे हैं जो नया नया आथे ना, तेन मन हा अचानक देखथे, अचानक देखथे तो बेबी बॉय होए संगवारी हो, ओकर नाम शिवांश है और 1 महीना कंप्लीट हो गया आज। और सोचत रहे वो एक एक महीना वाले फोटो खींच के डालथे, वैसने अपलोड करबो हमन करके, तो फिर ना थोड़ा से मतलब ना कंझटा देथे एकर पापा है ना, ये सब चीज ला पसंद नहीं करे। दुनिया पसंद नहीं करे, दुनिया दिखाए का मतलब, ऐसे टाइप के सोचते हैं। अब मैं ऐसने याद रही तो चल डाल देबो का बना के, ऐसे कहा थे, नहीं अभी आराम कर, वो सब चीज में ध्यान मत दे, ऐसे कहिथे। तो फिलहाल तो नहीं करत हूँ वो सब चीज, और यही कर एंड करबो वीडियो ला आज के। अउ बना कर देथन भाई, बहुत ज्यादा सुना डरेन आज, लेकिन अउ मिलबो संगवारी हो आप मन से इसने साथ कान पकड़ के माफी मांग लेथन, है नहीं? लेकिन मन में जो रहिथे ना, वो निकल जाथे। नहीं, सुनाए नहीं है ना, आप मन अपन दिल के बात बताए हैं बस, और कुछ नहीं। मतलब ऐसे ऐसे बोलथे लोग। लेकिन हमन भेदभाव बिल्कुल नहीं करन लड़की और लड़का में। भेदभाव हमन करबे नहीं करन दादा, हमन तो कभी भेदभाव नहीं करे हन, सोचन भी नहीं हमन। यहाँ तक ये सोच के रहे हन कि लड़की भी होही ना तो मतलब कोई दिक्कत नहीं है, दो झन बेटी ही और बेटी के जो हस्बैंड रही दमाद, ओ मन हमर मन के बेटा रही, ऐसे कहिके सोच ले रहे हमन हा। बस अउ कुछ हमन ला आगे पीछे सोचत भी नहीं, ये भी नहीं रही माइंड में कि लड़का होना चाहिए, हाँ। लड़का होना चाहिए, ऐसे नहीं। एकदम बिंदास है हम तो, मन पूरा 9 महीना जो भी होही, जो भी दी भगवान भोलेनाथ जी स्वीकार है। बस स्वस्थ रहे बेबी, हेल्दी रहे और बढ़िया मस्त रहे, संस्कारी रहे, तेजस्वी रहे, यशस्वी रहे, ऐसे करके। तो बस आज के ब्लॉग ला यहीं तक रखता हूँ। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही और ज्यादा से ज्यादा शेयर करो। जे मन ला और शिवांश नाम कैसे लगिस? ओला कमेंट करके और विभोर नाम कमेंट कर करके बताओ। दू ठोक नाम रखे दो नाम रखे हैं। दू ठोक नाम काबर रखे हैं, वो बताए हैं। हाँ। रिया पर्सनली विभोर और हमन सब झन शिवांश, तो दोनों नाम चलही समझ लो ओखर। और रिया मानत नहीं कि हमन शिवांश रख लेथन बेटा, सबके सब ऐसे करके, तो नहीं, ओखर इच्छा है दिल से, तो ओखर भी इच्छा नहीं, विभोर तो महूँ सोचे रहे हूँ। नहीं, विभोर नाम भी विभोर नाम मैं भी सोचे। और शिवांश नाम ला भी ना संगवारी हमन रिया के टाइम से सोचे रहे। अगर लड़का हो जाए शिवांश और लड़की हो शिवांशी, ऐसे करके, तो वो टाइम तो नहीं रखेन, फिर राशि नाम रख दिन और रिया दो अक्षर के छोटे नाम और जेन नाम सोचे रहे ना, वही नाम सोच के ना भोलेनाथ ह सोमवार के ही दिन भेजे मोर नाम रखे के। वो दिन के सिचुएशन संगवारी हो, एडमिट होना रहिस हे मोला 1:30 बजे, 1 बजे। तो वो दिन ऐसे सिचुएशन आ गई, मतलब लेबर पेन स्टार्ट हो गई। नहीं, वो कहिथे ना कि मतलब जतके समय आना है, ओला ना ओतके समय ही। हमन डेट ला ऐसे दिन रखबो, ने दिन रखबो, ने से। विभोर नाम मैंने इसका बोला था। था, क्योंकि उसका भी नाम भो अक्षर से निकला है। हाँ। तो बीच में आ गया भ करके। हाँ। ठीक, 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 ठीक। आता है ना। तो भो अक्षर से निकला तो भो तो आया ना उसमें। हाँ। हाँ, अरे वाह। तो आप लोग बताओ कि शिवांश रखें या फिर विभोर? ठीक है। विभोर भी नाम अच्छा है बेटा, दोनों नाम अच्छा है। दोनों नाम में आप मन ना बता दो, हाँ। कतना कतना वोटिंग रही था, जेमा ज्यादा वोटिंग ना, वही नाम रखेंगे, है ना? ठीक है। कुछ लोग बोल रहे थे कि रिया का भाई है, तो रियांश। रियांश। मोला भी अच्छा लगा रियांश। रियांश नाम भी अच्छा है। लेकिन शिवांश और जो हम लोग नाम बोल रहे हैं, उसी को ही बताना, उसी में से। वो अपना हिसाब से गेस करी ना, एक गेस करके बताई ओके का। और आप मन अगर कुछ अच्छा नाम लगत होही तो आप मन भी कमेंट गेस करी अपन हिसाब से ओमन। एकर अलावा, दो नाम के अलावा, है ना, तो अभी दूसरे वीडियो में डाल देना। हाँ, ठीक, हाँ। ठीक है, आगे हमन का बोलत हन? हाँ, वो दिन मतलब लेबर पेन स्टार्ट हो गई, तो जाना पड़िस हमन ला, 10 बजे ही एडमिट हो गया मैं, 1:30 बजे एडमिट होना रहिस तेन ला। और वो दिन रहिस हे मूल, अब मूल कब तक रहिस हे? 1:30 बजे तक ही रहिस हे। फिर कैसनो करके मैम हा आगे पोस्टपोन करिस हे, इंजेक्शन वगैरह लगा नहीं, इंतजार नहीं करव कहतिस मैम। नहीं करव कहत रहिस हे। हाँ। फिर ना इंजेक्शन लगाइस ना तो मोला थोड़ा राहत मिलिस हे, तब फिर रुकिस। नहीं, और बार बार बोलेन कि नहीं मैम, देख के थोड़ा से हटा दे, हटा दे। मूल लगे रहिथे, मूल लगे रहिथे, और राजा ना, ओला बिना देखे नहीं रह सके। नहीं रह सकतिस। तो मैं कहूँ, नहीं, अब बापेच नहीं देखी, तो एकदम अलग टाइप के हवय राजा। सीजर से होइस, तेखर सेती नॉर्मल डिलीवरी होतिस त तो फिर ओतके टाइम होतिस तुरंत। यही बात है संगवारी हो, बाकी आप मन के बहुत सारा कमेंट आए रहिस हे, तो दिल से धन्यवाद। बहुत अच्छा लगथे आप मन हमर फैमिली ला अइसने प्यार देथव करके, आगे भी अइसने प्यार देते रहू, तो अउ आगे बढ़त जाबो हमन। अउ ना सोचत हन हमन अइसने अब ब्लॉग बनाबो करके घर में। मैं बहुत दिन से कंटिन्यू नहीं रहे हूँ, अउ आप मन बोलत जाओ, मोला इतना दिन से मोटिवेट करत हो कि दीदी डेली ब्लॉग बनाए कर, तो ये चीज बहुत अच्छा लगथे कि मैं कंटिन्यू नहीं रहा हूँ, ओकर बावजूद आप मन इतना वीडियो ला लाइक अरे, बहुत दुबली हो गए संगवारी हो, देखो, एकदम दुबली हो गए। दुबली हो गए हूँ, लेकिन आ जाहूँ ये दुबली होथे, मैं मोटा। ये ओसा दवाई खात, मैं मोटा। आ जाहूँ संगवारी हो बाद में, अभी बेबी छोटे है ना, फीड कराबे तभो ले थोड़ा से चेंजेस आथे बॉडी में। तो बस आज के ब्लॉग ला रखथन यहीं तक। हमन ला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।